तो महाराज आपने घणी बढ़िया कही। ना भाई का भरता, ना भाईचारे का। लिच्चड़ और एक कीचड़, इन दो चीजां तै भी हमेशा बच कर रहो। सारे अपना अपना स्वार्थ में पड़े रहे। चल डालर, शक्ल तो लागे तो ज्ञानी आदमी है, उम्र भी क्यों बड्डी है, उसके ही कदे मेरे सवाल का जवाब पा जा। चलो, पूछ के देखता हूँ। रुकियो एक बार महाराज जी। हाँ बच्चा, बताओ, के बात होगी? मैं आपसे कुछ प्रश्न पूछना चाहूँ। पूछो भाई, क्या पूछना चाहो? मन में अशांति सी रहे, शांति नहीं रहती। अच्छा। बस 24 घंटे बेचैनी सी लगी रहे। अच्छा। बेटा, या शांति, बेचैनी तो पूरी दुनिया के गेल्यां लाग रही है, तेरी कोना। इसमें तो समझ ले, किसे ने भी बूझ लो, किसे ने भी देख लो, बेचैनी, मन में अशांति, ये चीज़ तो गैल लाग रही है। पर तेरे मन में, तेरे उसमें किस चीज़ ते लेकर बेचैनी, अशांति? म्हारे गेल तो महाराज जी या जमीन लाग रही है। अच्छा। बस ना भाई का भरता, हाँ, ना भाईचारे का। यार, इस तेरे मेरे के चक्कर में मेरे तो कहानी समझ में नहीं आ रही। एक न्यू कह है वा मेरी है, दूसरा न्यू कह वा मेरी है। भाई, न्यू है बेटा, इस जमाना में जर, जोरू और जमीन, ये तीनों चीज इसी हैं कि ये ना तो किसी का समझ मानती और ना किसी का पेटा भरता और ना सहज सी इन पर समझौता होगा जनता। इन पर रोला रहे चाहे कितना जा ले, कितना के मैं कर ले। तेरी गेल्यां जमीन का रोला है, उसमें न्यू है भाई, या जमीन सदियां तै आड़े की आड़े, ना तो कोई गैल ले गया और ना कोई गैल ले जा सकता। किसी का छोटा बाटा आ जा, किसी का बड्डा बाटा आ जा। पर सिस्टम यो है और किसी का बात समझ मानती है, सारे अपना अपना स्वार्थ में पड़े रहे। या बात तो महाराज जी खुद समझण की है और समाज ती समझावण की भी है। बात तो न्यू है बेटा, पर समझ में फिर किसी का आओ ना, जब तो काम चले ना। आज का टाइम एक और भी है, आज के टाइम में धनसुख भाई घणे पैदा हो गए, धनसुख भाई बढ़ते जाण लाग रहे हैं और मनसुख भाई कम होते जाण लाग रहे हैं। या बात तो ठीक कहो महाराज जी। हाँ, सब ने सुख चाहिए, धन चाहिए, पर मन की शांति नहीं किसी में। सब अपने अपने इस चक्र में बड़े रहे। बात तो सही कहो। और पर या बात या है, सुणनिया ने या बात कड़वी कसूती लागेगी। हाँ, कड़वी बात तो, साची बात तो हमेशा कड़वी लाग्या करे। और यू हम जो सां न्यू ला ले, हम भी एक किराएदार के रूप में हाँ इस जमीन पे, और कदे न कदे हमने भी यू अपना जो शरीर सै यो त्याग कर जाना पड़ेगा। और परमात्मा ताईं हमने के अच्छे करे, के भूंडे करे, वो एक हिसाब किताब भी देना पड़ेगा। न्यू क्यूकर महाराज जी, मेरे समझ सी में नहीं आई या बात तो। भाई, परमात्मा ने हम तार रखे हाँ, तो म्हारे ताईं यो शरीर दे रख्या है, तो यो शरीर कै साल ताईं म्हारे ताईं दे रख्या है, न्यू समझ ले, यो परमात्मा ने म्हारे ताईं यो शरीर किराए पे दे रख्या है। तो इस शरीर तै, अपना तन मन तै जो भी हम काम करां, तो हम वो काम अच्छा करां, ना कि किसी का भूंडे काम करां। जितना भी हो सके किसी का भला करां, पर भलाई का जमाना नहीं रह रहा। भलाई किसी की करके देख ले, वो माणस भूंडा रहेगा। भूंडे माणस अच्छे कुहावे हैं। भले माणसां की तो किते गिनती नहीं रह रही आज का समाज में, यो कलयुग इसा आ गया। ठीक कहो महाराज जी, आज के टाइम में ना तो कोई अच्छा करके राजी, ना कोई भलाई करके राजी, और लेंदी आणा कुछ और है और देंदी आणा तो कुछ और सही। यही बात तो मैं तन्ने समझाना चाहूँ और समाज ने भी समझाना चाहूँ बेटा। अब लेके देना और करके खाना कितना जरूरी हो गया। और इस की लेवा देवी के ऊपर परमात्मा सब ने स्वर्ग और नरक का बंटवारा करेगा। अब भाई तन्ने कितने किसे के कितने अच्छे करे हैं, तन्ने किसके कितने भूंडे करे हैं, किसका तन्ने लिया और किसका तन्ने लेकर खा लिया। तो इस हिसाब तै तो परमात्मा स्वर्ग नरक का बंटवारा करे है। और आदमी का जीवन का के भरोसा है, आदमी चलता चलता ठोकर लाग के पड़ जा, उड़ै मौत आ जा सै। मौत रिश्वत ना लेती बेटा, सारा धन दौलत छोड़ कर नै जाणा पड़ जा सै। चाहे लाखां कमावा, चाहे करोड़ां कमा लो, सब कुछ आड़े का आड़े धरया रह जा सै। खाली हाथ आए थे, खाली हाथ जाणा पड़ जा सै। मत करो किसी भी चीज़ का कोई घमंड। हमने किसी चीज़ पे कोई घमंड नहीं करना चाहिए। क्यों, हम तो इस भगवान के, इस धरती पर तारे हुए एक सादे इंसान और भगवान के किराएदार हाँ। हमने तो यो जो शरीर दे रखा है परमात्मा ने, यो छोड़ के एक दिन जाणा है। तो जिंदे जी हमने जितने भी काम करने हैं, सारे इसे काम करां, किसी का भला हो जाए, किसी का दिल ना दुखे। हमने किसी का भी जीव जंतु का, माणस का, किसी का भी दिल नहीं तोड़ना चाहिए। जितना हो सके उतना भला करो, करके खाओ, लेके देओ, इससे बड्डा कोई धर्म नहीं है इस धरती पर। ठीक हो महाराज जी, आपने तो मेरा सारा ही अंधेरा दूर कर दिया। इब तो मन्ने मेरे मन में अर जीवन जीण की एक नई उम्मीद सी मिल गई मन्ने तो। अरे मैं समझ गया महाराज जी, कि यो जो हमारा शरीर है ना, यो तो एक किराए का ही घर है। अच्छे काम करोगे तो मरे पाछे भी लोग अच्छा ही करेंगे, और बुरे काम करोगे तो मरे पाछे लोग निरी ए गाल निरी ए गाल देंगे। अच्छे काम का अच्छा नतीजा, अच्छा फल मिलेगा, और बुरे काम का तो भाई बुरा ही नतीजा होगा, चाहे कितना ही किम्मे कर लो। बुरा नहीं तो भूंडा का तो भूंड फेर बंधणी है, बंधणी है, किम्मे कर लो चाहे। और मैं तो इस चीज़ तै बहुत प्रसन्न होया कि तेरे जिसे नौजवान आदमियां के, म्हारे जिसे बुजुर्ग आदमियां की ये बात समझ में आई। तो मैं तो न्यू कहूँगा भाई, तू खुद भी समझ और आगे भी कोई दो भाई मिल जाए, उन्हें ये बात समझा, ताकि किसी का भला हो सके। बिल्कुल महाराज जी। आप बताओ महाराज जी, मैं आपकी कोई सेवा कर सकता हूँ? कोई भोजन खाना चाहोगे आप? भाई, भोजन तो मैं उस जगह पर खाया करूँ जित मेरा मन आ जा, ना तो हम तो भूखे के भूखे भी रह जाया करां। ठीक है बेटा, ये मैं चलता हूँ। ठीक है महाराज जी, आपका बात समझाने का बहुत बहुत धन्यवाद। माँ, कोई महाराज जी आए हैं। हम तो भाई इन महाराजां ने खा लिए। तड़के तै सांझ ताईं कितने के महाराज आवैं हैं, कै ढाळ के आवैं हैं, किसका के के घाल दिया भाई, कमा के तैं तो खाया नहीं जा। नहीं हर अड़बड़ना आके गेट बजा दे हैं, जणू इन्हें का घर सै, भला किस किस महाराज का के के घाला। उसा महाराज कोन्या माँ यो, यो तो किमे को ज्ञानी ध्यानी लागे है, बढ़िया पढ़या लिख्या, अच्छे बढ़िया लत्ते पहर रह्या है। तो यो किसा है भाई इसा? मन्ने तो यो को ज्ञानी ध्यानी लागे, बढ़िया नॉलेज आला आदमी लागे मन्ने तो। कोई मांगे थोड़ी है ना, किमे ले रह्या यो। तो फिर के करां इसका? आप बताओ के करना है? भीतर आने की कहे तो भाई बैठा के ना चा पानी प्या दे, और के करां? ठीक सै, तो मैं बैठाऊँ, भीतर बैठे, को बुलाऊँ। हाँ, बुला ले जा। ठीक। महाराज जी, आप न्यू करो, आप एक बार आ जाओ, भीतर बैठने को बैठ जाओ, आ जाओ। आ जाओ महाराज जी, आगे बैठ जाओ, बैठ जाओ, यहाँ बैठ जाओ आप। मैं आप खातर को पानी पूनी ले आऊँ हूँ, आप इतने भाई, पानी पात तो ठीक सै ल्याता रहिए। हाँ। पर न्यू बता, घरां कोई बड्डा स्याणा और भी है तम घरां? ना, सै बड्डा स्याणा है, मम्मी है मेरी। मम्मी है? हाँ। तो तेरी मम्मी ने बुला ले, तेरी माँ ने बुला। अच्छा, क्या बातचीत करनी है क्या आपने? हाँ, उनसे कुछ बातचीत कर लेंगे। ठीक है, तो फिर आप दो एक मिनट दो, मैं पानी भी ले आऊँ और उन्हें बुलाऊँ। हाँ, कोई ना, आराम से आ जाओ। ठीक है। माँ, वो महाराज जी है ना जो, वो मन्ने उड़ै बैठक में बैठा दिए हैं। और वो न्यू कहते घर में कोई बड्डा स्याणा हो ना, तो एक बार उसने भेज दो, मन्ने कोई जरूरी बात करनी है। तो आप तो एक बार जा आओ, मैं इतना पानी ले जाऊँ। ठीक सै। हाँ, ले जा। हाँ, ये बाय। राम राम महाराज जी। राम राम जी, राम राम। और सुनाओ महाराज जी, के सेवा पानी करां आपकी? भाई, सेवा पानी करवानी है महाराज कोन्या, ये भाई कोई जो किस्तियाँ, रुपया, पैसा, धन दौलत, वो महाराज कोन्या, अभी उसकी सेवा पानी करवा। हम तो ज्ञान का प्रचार करने वाले महाराज हैं। अच्छा। हाँ भाई, जो किसी का हमारी कही होई बात जो वो काम आवे आगे जीवन में, तो उन बातों का प्रचार करना है। हाँ, धन दौलत के लोभी महाराज नहीं हैं। आज क्यूकर आणा हो गया तो फिर आप? मैं इस साइड का आऊँ था, वो जो भाई साहब थे, मैं कहा मिलता चलूँ, वो भाई साहब जी कित जा रहे थे, वो उधर मिलना महाराज हैं। वो तो महाराज जी आज किते बाहर काम पर जा रहे थे। अच्छा। हाँ। चलो। लो महाराज जी, पानी पी लो। वो आपका बेटा है? हाँ, ये महाराज जी बड़ा लड़का है अपना। अच्छा। हाँ। यूं तो ठीक दिखा है, पर लड़का कुछ मन्ने इसा लगा है, वो थोड़ा सा शरीफ ज्यादा है, और किसे पे भी आंख बंद करके मन्ने लगा भरोसा करे। तो महाराज जी पूरा शरीफ सै। हाँ, या बात आप सही कहो हो, जो किसे पे विश्वास कर ले। हाँ, यो जमाना नहीं आज का, अब आंख बंद करो और किसे पर भरोसा कर लो। जमाना बेईमान लोगों का बना हुआ है। हम तो इस टाइप के प्रचार करा भाई, आदमी ने इस जीवन में किस तरियां जीना चाहिए, किस आदमी ते क्यूकर मिलना चाहिए, किस पे कितना भरोसा करना चाहिए। आज का जमाना बहुत खराब है, बेईमान लोगों का जमाना बना हुआ है। वो उसने खा लिया है, वो उसने खा लिया है, ना लेगा देते हैं, ना करके खाते। लुट्टू खाऊ इस जमाना में घणी हो रही है। अरे ठीक कहो महाराज आप। देख बेटा, घणा टाइम तो मेरे धोरे भी ना है, पर न्यू है, दो चार बात मैं तमने समझा दिया। इसा है, अब योग्यता जो है ना, वो कर्म से पैदा होती है। जन्म से तो हर एक आदमी शून्य ही हो, और गद्दी जो है वो विरासत में मिल सके, लेकिन बुद्धि नहीं मिल सकती। या बात तो महाराज आपने घणी बढ़िया कही। सही बात कहे महाराज जी। सही। जो या गद्दी है ना, या विरासत में मिले, बुद्धि नहीं। बुद्धि तो ज्ञान प्राप्त करोगे जब वो होगी। अपने आप पैदा करनी, वो तो बनानी। हाँ। जब बुद्धि प्राप्त हो, जब ज्ञान प्राप्त हो, जब भाई आदमी ने न्यू बेरा पाटेगा के अच्छा है, के बुरा है, के करना चाहिए, वो अपना है, कौन पराया। और भाई, जिसका जिसा चरित्र होगा, उसका मित्र भी उसा ही होगा। भाई बेटा, न्यू है कि आज का जमाना में फूलां में भी कीड़े पाए जाते हैं और बुराई छोड़ के अच्छाई की तरफ ध्यान दो, क्योंकि हर नर में नारायण पाए जाते हैं। और मैं एक तुमने एक दो बात और समझाना चाहूँगा जांता जांता, कि एक तो लिच्चड़ और एक कीचड़, इन दो चीजां ते भी हमेशा बच कर रहो। न्यू क्यूकर महाराज? वो इसा है कि लिच्चड़ जो है ना, वो आदमी का मन ने खराब करे। और कीचड़ जो है, वो आदमी का तन ने खराब करे। तो ये दोनों चीज जो है ना, दोनों चीज ध्यान रखण की है। और ये दोनों चीज सबसे खतरनाक है आदमी का मन बदलण में, आदमी का चरित्र बदलण में। और इन दोनों चीजां का हमेशा ध्यान रखियो जीवन में। मैं तो तुमने ये समझाना आया था दो चार मोटी मोटी बात, और फिर कदे आवांगे जावांगे, आते जाते मिलांगे, फिर चक्कर मारांगे, फिर कोई और बात समझा देंगे, कदे मिलांगे, एक मैं चालूं हूँ। अच्छा। ठीक है महाराज जी, आपने बात बता कर है ना, बहुत बढ़िया ज्ञान दिया, मैं समझ गया आपकी बात ते। आज तक मन्ने बेरा नहीं था, न्यू इसा सौदा भी हो जाए, मैं कर लिया था सब पर भरोसा। और आपकी ये बात सुन के ही मेरा न्यू हो भरोसा करो, मन की आंख खोल कर करो। हाँ, ठीक है महाराज जी। ठीक है।